छत्तीसगढ़ी गाना जो है ना, ओकर माध्यम ले हमन छत्तीसगढ़ी भाखा ला ही आगे बढ़ाए के प्रयास करत हन। और मोहनी भी ओमा से एक है, देश म 30वां नंबर पे ये टॉप ट्रेंडिंग में चलत है। तो अइसने ही हमन नहीं बोलत हन कि सिर्फ हमरे गाना ला, जतना छत्तीसगढ़ी गीत बनात हे गीत संगीत, सब ला आगे पहुँचाओ, देश भर में फैले, ज़्यादा से ज़्यादा प्रसिद्धि मिले और बस आप मन के मया दुलार मिले। देखो, मोहनी जो है ना, अभी तुरंत तुरंत नहीं बने या तुरंत तुरंत हिट नहीं होय। मोहनी हमन 2 साल से बनात हुआ आत रहेन। एकर ऑडियो बर इतना मेहनत करे हन, कभी रिदम पसंद नहीं आत रहिसे, कभी म्यूजिक पसंद नहीं आत रहिसे, धीरे धीरे करके इम्प्रोवाइज करत करत गए हन और आज फिर आप मन ला पसंद आत हे गाना। और मोहनी बर एक चीज़ अउ है कि पहला अइसे गाना है मोहनी ह, जेन ह अतना कम समय में, 3 महीना में 50 मिलियन, 5 करोड़ व्यू और 7 लाख से ज़्यादा लाइक है। ऐसे कोई गाना नहीं है छत्तीसगढ़ में, जेमे सब गाना अच्छा है लेकिन लाइक उतना नहीं मिले इस कभी। और 25,000 से ज़्यादा कमेंट है। सामी सामी जो गाना है अभी चलत है ना, वो पीछे छोड़ दे है, अभी मोहनी है टॉप ट्रेंडिंग में है, 35वां पोजीशन में है। वो आज कल सुबह चेंज हो जाही एकर रैंकिंग ह। हमर मन के आप लोगों के अपकमिंग कोई एल्बम आवत हे, जिनला आप बताना चाहत हो दोनों झन? हमर मन के अपकमिंग एल्बम मैं बतात हूँ, 12 तारीख के एक ठो गाना आत हे, 15 को भी 15 के मन नाचे करके जी म्यूजिक में आत हे गाना हमर मन के। ओकर बाद यही महीना में चार गाना आत हे, वैसे हर महीना दो दो तीन तीन गाना आही अभी। और मोहनी के बाद हर स्टेट के आदमी मन ह हमन ला बहुत पता, अभी बाहर में उड़ीसा के आदमी मन आइस हे, सेल्फी लिस हे, तो हमन ला बड़ा अच्छा लगिस कि हमन छत्तीसगढ़ को बाहर रिप्रेजेंट करत हन। और सबसे पहली बात तो ये है कि आप मन जैसे सीजी न्यूज़, सीजी नरेश भाई, ऐसा टाइप के न्यूज़ चैनल है जिन मन हमर आर्टिस्ट मन ला प्रमोट करत हे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद आप।